के जितना पार लो जितना के दिखा लो और नीचे से भी दिखा लो। तो इनके जो टाइम हुए ज़रूर विज़िट करबा। अच्छा है मंदिर ठू विज़िट करबा, तो बहुत ही फेमस मंदिर है। और एकान तो जिहेतु टाइम है के तो बहुत सारा पीपल्स भी यहाँ आवे ना, लाइक बोलबम कर लें जे हर शिव भक्त एकान से मन सब आवे ना। सो तो हमें वापस एक जात ही और भी जाए लगता और ऊपरे और कुछ वस्तु रहे दिखाए लगा, बट नहीं गए। हमें के थोड़े लेट होला आवेक में, थोड़े जल्दी आवल से पूरा कम्प्लीटली घूरे पाएला। आवेक में विशेष करके बहुत टाइम लगेला हीट के आवेक में, जेकर हीटे प्रैक्टिस नहीं खे से मन के थोड़े प्रॉब्लम होएला, बट स्टिल आवेक पारबा। पूरा एकदम चाहे टाइम में तो अवस्था खराब हो जाएला, उतरे टाइम में थोड़े अच्छा ही लगाते किंतु आठू दुखाते खान तखन तो पूरा एकदम सांसे लगे प्रॉब्लम होत रहे। अच्छा लगेला, फर्स्ट तो जाए टाइम में ऐसा लगत रहे नहीं जाबो नियर, बट जखन वहाँ गेली सब माइंड पूरा रिफ्रेश हो गया, पूरा फ्रेश हो गया एकदम से। अच्छा लगलक जाके, जितना कष्टो कर रही चाके में उठो फुलाए गेली, अच्छा लगलक, बहुत अच्छा लगलक विजिट करके। ये तो फर्स्ट टाइम है कि मैं आहो यहाँ मैना पोखरी में, बहुत अच्छा रहे वो भी फ्रेंड के चलते। So thank you so much Barnali, ओकर चलते जे आवे पालो, अच्छा लगलक, बहुत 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 अच्छा लगलक। आदि मैंने एखन विजिट करत हन, तो जुदी के यहाँ सोचा था कि विजिट कर पाई आवे पड़बा, आबा भी अच्छा जगह है के। ये जगह से पूरा नीचे के अथी दिसेला, व्यू दिसेला। तो हमें एखन वापस जात ही, हम इन लगभग थी का मंदिर से ये बिना स्टार्ट कर ले यहाँ तक आही, मीन्स लगभग 2-3 किलोमीटर्स तो आराम से बिना स्टार्ट कर ले आगे पड़ल। कितना ऊपरे रही हमें, बहुत बहुत ही रिस्की रास्ता है कि जितना इठू बिना स्टार्ट कर ले यदि गाड़ी ऐसा जाते, इतना स्पीड में जाते एंड ब्रेक मेर मेर के जाती, तो फिर कितना माने कितना रिक्स के जगह है, कितना रिक्सी रोड है इठू, तो थोड़े सावधान भी के जाए लगे। हाँ, और अपोजिट से भी गाड़ी आवेल तो थोड़े से अच्छा से जाए लगेला। अच्छा लगलक वैसे, तुम भी टाइम पाबा हले जरूर आबा। और थोड़ी देर रोके मान तो रहे, लेकिन से कंडीशन ठीक नहीं है ना आजकल, सो और वापस आली मैं वीडियो के देखा लो तुहिन के, और कैसन लगलक ओके तुहिन ज़रूर बताबा, और अच्छा लगलक हले लाइक और सब्सक्राइब कर देबा, और इसमें सपोर्ट करते रहबा।